बलमवा दिहले गारी हो तर ताड़ी खाना बा सही बा रात गुजारेला ऐसे बढ़िया जगह नहीं हो सका आवा गारी हो तर का हाँ महारानी हाँ एगो दीता देता नी हैला कथी हो इतना बदबू मारता है। अरे दवा है लॉलीपॉप कितनो मच्छर काटी बाकी मलेरिया ना होई ला नाक बंद करा और गटक ला एगो और दीता हाँ हाँ ले ला पलट तेरी माँ का साकी नाका जवान पे लगाम दे नहीं तो बचाई एगो कान के नीचे तो सही हो जाइबू तू का बजे मेरे हम तोरा के बजा बतानी ले ले ले, ले।